कविता दा नांऽ ऐ 10 दुश्मन। लिखने आह्ले लखारी दा नांऽ ऐ रामकृष्ण शास्त्री जी। जिस कताबा च अ'ऊं पढ़ा करना, एह्दा नांऽ ऐ साढ़ा साहित्य 1971। 10 दुश्मन, खंड पंजमां, तमूड़ी। पीली पीली पतली पतली, सर्द नकली गर्म असली, खक्खरे दी घाड़ कढ़ियै गिल्लुएं च डोलदी। उड्डरी उड्डरी पौंदी, रोए दी कुतै बौंह्दी तां बसोंदी। कदें जेकर छ्होई जंदी, जैह्र अपना घोलदी। डंग मारे सूई आंगू, अंग सुज्जी जा कुसै दा। तंग पौंदी जिंद सारी, खुरक पिंडा छोलदी। खक्खरे गी हत्थ पाओ, जंग लांदी ऐ तमूड़ी। टोल्ली इसदी छिड़ी पौंदी, मारू बोल्ली बोलदी।